सिया रामचंद्र की जय। उमापति महादेव की जय। श्रीमद् गोस्वामी श्री तुलसीदास की जय। पवन पुत्र हनुमान की जय। यज्ञ भगवान की जय। यज्ञकर्ताओं की जय। समस्त ग्राम देवी देवताओं की जय। श्री तुलसीदास जी के पद कमल बारंबार मनाय। गुण गावं सिया राम के, प्रभु हनुमत हो सहाय। सुमरि पवन सुत पावन राम, अपने बस कर राखे राम। महावीर बिनवो हनुमान, चरण कमल राम जासु जस आप बखाना। प्रेम से बोल पवन पुत्र हनुमान की जय। हे दुख भंजन मारुति नंदन। पवन सुत बिनती बारंबार। हे दुख भंजन मारुति नंदन। हे दुख भंजन मारुति नंदन। सुन लो मेरी पुकार, पवन सुत बिनती बारंबार, पवन सुत बिनती बारंबार। दुख भंजन मारुति नंदन, हे दुख भंजन मारुति नंदन, सुन लो मेरी पुकार, पवन सुत बिनती बारंबार, पवन सुत बिनती बारंबार। मनोजवं मारुततुल्यवेगं, जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं। जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं, मनोजवं मारुततुल्यवेगं। जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं, जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं। वातात्मजं वानरयूथमुख्यं। वातात्मजं वानरयूथमुख्यं। वातात्मजं वानरयूथमुख्यं। वातात्मजं वानरयूथमुख्यं। श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। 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 प्रेम से बोल पवन पुत्र हनुमान की जय। परम पावन धाम पावन ग्राम, पावन भुइयां, ग्राम अरण्य के समस्त माता पिता, सियान सियान विद्वान, गांव के आधार स्तंभ, जम्मो कर्णधार, आयोजन समिति के समस्त अधिकारी, पदाधिकारी, सक्रिय कार्यकर्ता, संचालक महोदय, सचिव, कौशल्या भोजनालय के जम्मो जिम्मेदार भक्तजन, माइक ऑपरेटर, स्थानीय मानस परिवार के जम्मो कलाकार, गायक, वादक, वाचक, तीर तखार अरोस परोस ले पधारे भगवत कथा के परम प्रेमी, आप सबके श्री चरण कमल में मानस परिवार, चंचल मानस परिवार, टोनाटार बलौदा बाजार के जम्मो कलाकार मन के तरफ ले सत सत नमन, कोटि बार प्रणाम, बारंबार जय जोहार। सब हृदय से स्वीकार करो। अउ हमर संयोजक परम प्रियवर शुभचिंतक हितैषी भैया चिंताराम सेन जी ला साधुवाद, सधन्यवाद, बहुत बहुत शुभकामना। और पावन धाम हिंसा से भिक्षा से पधारे हमर कमलेश साहू जी, बहुत बहुत शुभ आशीर्वाद, साधुवाद, सधन्यवाद। सतत भगवान भक्तिमय रास्ता में आप सब ला अग्रसर रखे। लखन श्री रामचंद्र की जय। जय। कथा प्रसंग के रूप में अभी आप सब श्रवण करत रहे हो, गौतम नारी श्राप बस उपल देह धरि धीर, चरण कमल रज चाहती कृपा करहु रघुबीर। ये प्रसंग ल महूँ सुनत रहेंव। आप सब सुनत रहे हो। अब भगवान राम अहिल्या उद्धार करके गंगा स्नान करिस। गंगा स्नान करे के बाद उहाँ पंडा मन रहिथे, तो पंडा मन के सम्मान करिस। काबर भारत में झंडा के महत्व हे, त इलाहाबाद में जाबे त पंडा के महत्व हे, भट्ठी मेर गे त अंडा के महत्व हे। अइसे सियान मन रेंगती बोले। फल में आम के, तीरथ में चारों धाम के और कलयुग में केवल राम नाम के महत्व हे। होली में, तिहार बार में होली के, तो बंदूक में गोली के, तो मिठास में बोली के महत्व हे। देवी में परबतिया के, काबर तो माता पार्वती के पूजा करके सुभद्रा अर्जुन जइसे पति प्राप्त करिस, रुक्मणी हे तेन किशन कन्हैया जइसे पति प्राप्त करिस, और जगत माता पार्वती के ही पूजा करके गिरिजा पूजन जननी पठाई। जगत माता सीता घलो ह राम जइसे मनोहर जोड़ी प्राप्त करिस। प्रेम से बोल जगत माता पार्वती की जय। तो अइसे सियान मन चलती डहर बोले हे, देवी में परबतिया के महत्व हे, त दुख म दोलखा खटिया के महत्व हे। कछु लेना न देना, मगन रहना हे। न काहू से दोस्ती, न काहू से बैर। तो देवी में परबतिया के महत्व हे, दुख में दोलखा खटिया के महत्व हे, त रफ्तार में फरफटिया के महत्व हे। बइठे काम अउ सीधा अइंठे काम। हो गे? तो सज्जनों, प्रथम कांड है बाल रसीला, जन्म विवाह राम के लीला। और गंगा स्नान, पंडा मन के सम्मान करे के बाद भगवान राम जनकपुरी भ्रमण करे हे, चैत्ररथ बगीचा में जाके डेरा डारे हे अउ उहाँ ले फूल घलो लाए हे पूजा पाठ करे बर। काबर फूल चघाबो तभे त फल मिलही, अउ फूले नी चघाबो त फल कते मेर ले मिलही? काबर जतका संसार में रूख राई, नार बिहार, पेड़ पौधा हे, सब म पहिली फूल लगथे, तेकर बाद ओमा फर धरथे। तो सबो कहि देंव भले, लेकिन सबो म शामिल नहीं। तीन चार ठन पेड़ हे, अइसे पेड़ हे। एक गुलाब पेड़, त गुलाब पेड़ ह मात्र फूलथे, त ओह फरे नहीं। आमा पेड़ तो फूलथे घलो, फरथे घलो। कटहर पेड़ तो फूलबे नहीं करे, फेर फरथे। अउ चौथा नंबर में बेत पेड़, न वो फूले न वो फरे, फूलई फरई न बेत। अइसे चार किसम के पेड़, अउ चारों ठन पेड़ के अलग-अलग स्वभाव। तो वो सरलग हम बोला जाथे, अउ कहे बर घलो लागथे, अउ कहिए जब कहाथे तो सुनने वाला स्वीकार घलो करे बर लागथे। अइसे आय कि हर पेड़ पौधा, नार बिहार, रूख राई में फूल लगथे, तेकर बाद फल। तो भगवान राम चैत्ररथ बगीचा में घूमे हे, विचरण करे हे। काबर? संझा बिहनिया के हवा, त लाख रुपया के दवा। ओकर बाद फिर नगर भ्रमण करे हे। तेकर बाद फिर भगवान शंकर के चंडेश्वर पिनाक ला खंडित करे हे। परशुराम एदे पहुंच गे, उही मेर के प्रसंग मिले। तेहि अवसर सुनि शिव धनु भंगा। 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 आए भृगुकुल कमल पतंगा। राम सिया राम सिया राम। आए भृगुकुल कमल पतंगा। राम सिया राम सिया राम। जनकपुरी के चिकनी सड़किया, जनकपुरी के चिकनी सड़किया, जनकपुरी के चिकनी सड़किया, हो ललना धीरे से चलो, ललना धीरे से चलो। जनकपुरी के चिकनी सड़किया, हो ललना धीरे से चलो, ललना धीरे से चलो। कहाँ लेके जइहा राम, जुलमी नजरिया रे। कहाँ लेके जइहा अनेकों कारण के निवारण करना हे भगवान राम ला, अउ अनेकों कारण के निवारण करे खातिर बर ओ जगतारन ह धरा धाम में आए हे। अउ स्पष्ट भगवान शंकर जगत माता पार्वती के पास सुरुच म कहि दे हे कि राम जन्म के हेतु अनेका। जनकपुरी में धनुष यज्ञ होवत हे, तो धनुष यज्ञ देखे के घलो हे, गवैया मन तो आथन चे, तो कतको झन तो श्रोता मन घलो आथे। दर्शन होना चाहिए इसने जगह के। ओकर बाद अभिमानी राजा, दुष्ट राजा मन के अभिमान ला घलो खंडित करना हे, धनुषे भर ला नहीं टोरना हे, अभिमान ला घलो टोरना हे, ककरो गुस्सा घलो ला खंडित करना हे, परशुराम के ध्यान ला, हाँ, तो ओकर ध्यान ला घलो तोड़ना हे। धनुष के संगे संग बहुत अकन टूटे हे, अउ कतको राजा के नस बल घलो टूट गे। कन्याकुबा टूट गे गा, अलगावत अलगावत। सीता ने जिसे उठाया था, अब उसे उठा जो तोड़ेगा, वह ही मेरा जामाता बन सीता से नाता जोड़ेगा। राजा जनक के प्रतिज्ञा हे। अउ 365 दिन के अंदर वो धनुष ला टूटना हे, ओकर टारगेट हे। लगभग 3 लाख मन धनुष के वजन, 3 लाख मन माने 1.5 लाख कुंटल आज के जमाना में। अउ वो धनुष अब बोले, काबर बोले? तो जियत शरीर के हड्डी से धनुष बने, तो नहीं गोठियाही वो। भगवान शंकर के शिष्य, एक सारंग धनुष, एक गांडीव धनुष अउ एक शिव धनुष। राजा दधीचि के हड्डी से बनी। गांडीव धनुष तो कुंती नंदन अर्जुन धरत रहिसे, शिव धनुष तो कैलाश पर्वत म रहिसे, आज जनकपुरी म माड़े। अउ सारंग धनुष विष्णु भगवान के हाथ म रहिसे। वही धनुष ला परशुराम ला धराए रहिसे, चल तैं अगवा, अउ हिसाब किताब म रहिबे, देख रेख करे रहिबे। खेंटा मोला थोड़ा टाइम लगही आए में। अइसे विष्णु भगवान ह वो सारंग धनुष ला परशुराम ला दे रहिसे। वही धनुष ला भगवान परशुराम जी ह जनकपुरी में वापस जिहां के माल तिहां विष्णु राम रूप में आइस, तो वही राम ला धनुष ला दे हे। राम रमापति कर धनु लेहु, खेंचहु मोर मिटे संदेहु। ठीक, तो अनेकों कारण के निवारण करना हे। सबसे बड़ी बात ये हे कि धनुष उठही तो उठे भर में सीता नहीं मिले। वो धनुष ला उठना भी हे अउ टूटना भी हे। कोई राजा जब उठा दिही, खंडन कर दिही, तब सीता ल पाही वो। अब भगवान शंकर चेता दिस वो धनुष ला, मन के कमजोरहा टाइप के हाथ मा, हाँ, पातर सीतर मन के हाथ मा न तोला उठना हे बेटा, न तोला टूटना हे। अगर मोर असन पक्का गुरु के चेला हस, तो मोर बात ला गठिया के धर ले। तोला मोर इष्ट देवता राम के हाथ मा उठना हे अउ ओकरे हाथ में टूटना हे। तहूँ धन्य हो जाबे, महूँ धन्य हो जाहूँ। तोर बारे में दुनिया चर्चा करही, वो धनुष ल कोन टोरिस? त राम टोरिस। अउ त धनुष कोन हे? तो भगवान शंकर के शिष्य हे। त तोर ले पहिली मोरे नाम आही, तेकर बाद तोर नाम आही। अच्छा, अच्छा, अच्छा। तो वो धनुष शंकर भगवान के शिष्य हे ना? हाँ। तो धनुष के का नाम रहिस हे? शिव धनुष। चंडेश्वर पिनाक, अब तोर नाम आही। अउ तोर किस्मत इतना अच्छा हे, इतना सुंदर हे पिनाक। मोर इष्ट देवता राम जब तोला उठाही तो दोनों हाथ में, अउ खंडन करके गिराही तो दोनों पाँव में। काबर ये बात तो चंडेश्वर पिनाक पूछे रहिस हे भगवान शंकर करा। जीव हा माया के बंधन म बंधाए कहिथे प्रभु, तो जतका जीव मन माया के बंधन म बंधाए हे, रस्सी के नाम माया, बंधना के नाम माया, अउ माया के बंधन म बंधाए तेकर नाम जीव। मैं अउ मोर तोर तैं माया, अउ जेहि बस किन्हे जीव निकाय। त जीव ह माया के बंधन म बंधाए हे, तो बंधन तोला छोड़थे कि सुने हंव विश्वनाथ। तो जब सबके बंधन तैं छोड़थस, तो मोर बंधन कब छोड़बे? तो उही दिन भगवान शंकर किहिस कथे, धैर्य धारण कर बेटा, काबर? धैर्य के फल मीठा होथे, मेहनत के फल मीठा होथे, इंतजार के फल मीठा होथे। कारज धीरे होत है, काहे होत अधीर, समय पाए तरुवर फले, केतक सींचो नीर। अउ छत्तीसगढ़ी म सियान मन बोले हे, धीर म खीर के सवाद ह मिलथे। त खीर ह मिठाथे कब? जब बने फदक फदक के चुरथे तब, सड़मड़ सड़मड़ बाजे धर लेथे। हैं? अउ एके डबका म कहूँ उतार देबे, हाँ, तो चपचपहा नहीं रहे माता राम, वो पचपचहा रही हो। लखन श्री रामचंद्र की जय। इतना सुंदर सुंदर शब्द है हमर छत्तीसगढ़ी में, हैं? तो धीर म खीर के स्वाद ह मिलथे। तोर किस्मत अच्छा है, अर्थात वो धनुष अच्छा। तोला खंड कोन करही? त जेन अखंड है तेन ह तोला खंड करही। तो भगवान राम है तेने अखंड, ज्ञान अखंड एक सीतावर। अखंड ज्ञान के मूर्ति भगवान राम हरे, वैराग्य के साक्षात स्वरूप लखन लाल हरे, अउ भक्ति रूपी माता सीता हरे। अउ तीनों के जोड़ी कहाँ अलग-अलग होथे? ज्ञान, भक्ति, वैराग्य। हो गे? तो विश्वामित्र जी के साथ में भगवान राम जनकपुरी पधारे, अर्थात राम के हाथ में वो धनुष ल उठना है अउ ओकरे हाथ में ओला टूटना है। जब धनुष टूटही तब सीता के बिहाव होही, धनुष अगर नहीं टूटही सीता के बिहाव नहीं होही। काबर चौपाई लिखा है, टूटत ही धनु भयउ विवाह। धनुष टूट गे, बिहाव हो गे। ऐसे आय हो। माने राम के ही हाथ में राजा दधीचि के उद्धार भी होना है। और तब वो भगवान शंकर के बोले शब्द याद आथे, ध्यान दे के सुन गौरी महिमा श्री राम के, ध्यान दे के सुन गौरी महिमा श्री राम के। ध्यान दे के सुन गौरी महिमा श्री राम के, ध्यान दे के सुन गौरी महिमा श्री राम के। जपत रथौं निस दिन मैं माला एकर नाम के। ध्यान दे के सुन गौरी महिमा श्री राम के, ध्यान दे के सुन गौरी महिमा श्री राम के। जपत रथौं निस दिन मैं माला जेकर नाम के, ध्यान दे के सुन गौरी महिमा श्री राम के, ध्यान दे के सुन गौरी महिमा श्री राम। राम जनम के कारण अचरज अपार हे, थोर बहुत ते हवहु बुद्धि अंगार हे। राम जनम के कारण अचरज अपार हे, थोर बहुत कहिहवहु बुद्धि अंधार हे। हो जा सावधान बैठ बुद्धि मन लगा। हे ध्यान दे के सुन गौरी महिमा श्री राम के, ध्यान दे के सुन गौरी महिमा श्री राम के। जपत रथौं निस दिन मैं माला जेकर नाम के, ध्यान दे के सुन गौरी महिमा श्री राम के, ध्यान दे के सुन गौरी महिमा श्री राम के। भक्ति भाव ला। होत पापी पार भव ले जप के जेकर नाम ला। आज मैं सुनाऊं महिमा उही गया धाम के। ध्यान देख सुन गौरी महिमा श्री राम के। ध्यान देख सुन गौरी महिमा श्री राम के। जपत रथंव निस दिन मैं माला जेकर नाम के। ध्यान देख सुन गौरी महिमा श्री राम के। ध्यान देख सुन गौरी महिमा श्री राम के। रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। प्रेम से बोल जगत गुरु भगवान शंकर की जय। ये हारमोनियम को थोड़ा बढ़ा दो। राम जन्म के हेतु अनेका। परम विचित्र एक ते एका। 3 करोड़ राजा मन धनुष ल कोशिश कर करके देखिन, धनुष न तो उठबे करत हे, न ककरो दरी टूटबे करत हे, न धनुष टरत हे, न कोनो टारत हे, अउ न अपन मुंह खोल नहीं टारत हे। भाई, जब धनुष नहीं टूटी त कलेचुप खसक देना चाहिए, काय सकल देखाबो सीताराम? हैं? नहीं उठी, चल भाई। अच्छा, लाइन गोल हो गे, हूँ मन गोल। लाइन गोल होथे त कतको आदमी गोल हो जाथे। हाँ, लाइन आथे तब पता चलथे यार, भैंसा बइठे का चातर हो गे। लखन श्री रामचंद्र की जय। हो गे। लखन श्री रामचंद्र की जय। त देख, लगे उठावन टरही न टारा। टारा। न टरत हे, न कोनो टारत हे। टरबे नहीं करत हे, टारही कहाँ? अउ टारबे नहीं करत हे, त टरही कहाँ? त टरत नहीं हे, अउ टारत नहीं हे, त उही ल कहिथे ना, तोर मुख ल टारिस हे, त अपन मुखे टार देतिन, धनुष नहीं टारे सकिन त नहीं टारे सकिन, अपन मुखे टार देतिन। नहीं, वो बात रहिस न उहाँ, एक एक झन म नहीं उठत हे धनुष ह, त कइसे करे जाए? त व्यवस्थापक मन बताइन, ग्रुपिंग म टोरव, सब जुर मिल के टोरव। जुर मिल के टोरव कहिस त राजा मन ल हिम्मत हो गे, नहीं, सिंगल सिंगल म भले नहीं अलगिस रे, फेर ग्रुपिंग म टोर देबो। फेर प्रश्न खड़ा हो गे, त फेर सीता ल पाही कोन? सब झन जुर मिल के टोर देबो। देख, अउ धनुष ल अभी धरेच नहीं हे, अउ फाइनल टच म पहुंच गे। अउ हमन ओसने सोचथन, पहिली पहुंचबो, अतका बेर निकलबो, ततका बेर पहुंच जबो, रद्दा में तो में नहाबो, ओकर बाद फर्स्ट मंच उठाबो। हो गे। लेकिन गाड़ी ओतका बेर स्टार्ट नहीं हो रहा है। अब आदमी के मन इतना दौड़थे, ओतका तो वो हवाई जहाज घलो नहीं दौड़े। मन भर दौड़े, करम भर पाए, गिर के परे हपट के घोंघी हाथ आए कहिथे सियान मन। सबो राजा कहाथे, हाँ, ग्रुप में तो टोर डरबो, सीता ल कोन पाही? फेर व्यवस्थापक मन कहिन, जइसे आप मन ग्रुपिंग में टोर हो, ओकर बाद फेर न फेर हेलमेल में खुल्ला भाठा में फेर फाइनल हो। ओमा जेन सबले जीतत, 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 जीतत फाइनल उठाही, तेन सीता ल धर के जाही। राजा मन ओ पक्ष नहीं आगे तहाँ ले। सरी ताकत ल ग्रुपिंग में लगा देबो। सब ग्रुपिंग में ताकत ल लगा देबो, त फेर फाइनल। ताकत लगाने वाला अपन ताकत लगाही, हम अपन हाथ भले लगाए रहिबो। अइसे। अउ सब के सब वो ताकत नहीं लगे। दूसर राजा जाए त धनुष के आकार बढ़त जाए, भगवान राम गिस त ओकर आकार ह छोटे हो गे। गरुड़ राशि के आदमी छइहां परथे त कइसनो सांप ह गुरमुटा जाथे। लखन श्री रामचंद्र की जय। कोई अच्छा कलाकार आगू में बइठे रहिथे ना, त अच्छा अच्छा कलाकार घलो अपन मंच में, हाँ, गुरमुटा जाथे। हर मंच में ओकर गाना बजना बढ़िया जमथे, लेकिन उही दिन ओकर गाना बजना खदर बदर हो जाथे। त कइसे वहाँ बिगाड़ डरे मेघनाथ? अरे ओ गुरुजी बइठे रहिस ना आगू म। ए हरे सियान, ओकर दबाव पड़थे। त अंत में धनुष टूट गे, धनुष टूटिस, परशुराम। अच्छा, अउ राजा मन चिल्लाइन, "अरे धनुष तोरे भर में सीता थोरे मिलही यार।" हाँ, अभी फाइनल होही ते ना। ओमा सब झन ल जीत दिही, माने बस बांधो उन दोनों छोकरों को, मत दया करो सुकुमारों पर। अब तक तो आड़ धनुष की थी, अब निर्णय है तलवारों पर। सर के खर के तलवार निकाल डरिन राजा मन, दुष्ट प्रवृत्ति के मन। लड़ाई के मैदान में लड़ाई होही, ओमा मन फाइनल उठाही, तेन सीता ल धर के जाही। जब ओकर तलवार निकालत देखिस ना, अउ चिल्लावत देखिस, त लक्ष्मण ह विश्वामित्र गुरु जी ल किहिस, "गुरुदेव, राजा मन तो तलवार निकाल डरे हे, त तीर में जाके निवेदन करंव का, कृपया हल्ला शांत रखे के।" कई जगह लिखाय रथे, है ना, "कृपया जूता चप्पल यहाँ रखें", अइसे लिखाय रथे। त ओला मैं सोचथंव, ओला पहिरइया जाने कहाँ रखे। ये मोर आने माने चलथे। फिर भी उहू ठीक हे, लिखाय रथे ना, "कृपया यहाँ जूता चप्पल यहाँ रखें।" त ओला पहिरइया जाने कहाँ रखे। कतको झन मन अपन नानमुन झोले में भीतरी खुसेर के मन बइठे रहिथे। काबर कोई झोला में धरे बइठे, जूता चप्पल नहीं टाप देथे। त धर्म के जगह में तो अधर्म होथे। हाँ। हैं? धर्म के जगह में अधर्म होथे। वो बहुत सुंदर लिखा हे मानस मंच के, है ना? मानस मंच में माता जस गीत गाना सख्त मना हे, बिल्कुल मैं प्रणाम करत हूँ लिखना के, अउ लिखवाय तिकरो। काबर बात मैं स्वयं बोलत हूँ, राम मंच हे, जस गीत मंच नो हे। काबर हम भोगे आदमी हन माता राम हो, एक ठन गांव में जब चढ़िस ना, जस गीत गाय ल कहि दिस, हम अपजस होवत होवत बाँचे हन। जो सुन टोरा जावय, अइसे मुड़ी चुंदी ला, अउ ओ दिन फेर आवय, त फेर समिति वाले मोला कहे, "जान दे, जान दे।" हाँ, त हमर जाने लेबे ते, जान दे, जान दे। माने गाना गाते रहता है गा। हाँ, माने हमर तबला उतर गे, हमर सकल सूरत उतर गे, फेर चढ़े रहते ना, नहीं उतरेगा। लखन श्री रामचंद्र की जय। जब रामायण में जस गीत गवावत हे, त जस गीत गवइया मन के रूही करा रामायण गवा। सियावर पूरा वातावरण खदबदा जाथे गा। लखन श्री रामचंद्र की जय। ये कुछ भी गाय के मंच नो हे, मर्यादित मंच हे अउ मर्यादित हे ग्रंथ हे। एकर मर्यादा बिल्कुल कायम रहना चाहिए। गायन भी मर्यादित हो, वादन भी मर्यादित हो और प्रवचन भी मर्यादित हो, तब ये मर्यादित मंच है। ऐसा नहीं कि आप जो भी पाएं बस फरमाइश करें। लखन श्री रामचंद्र की जय। तब गुरु विश्वामित्र जी ल कहिस कि मैं हाँ, ओमन हल्ला शांत करवा के आवंव का गुरुदेव, कृपया हल्ला शांत रखे। विश्वामित्र कथे, "ते बइठ ना चुपचाप, तोला हेडेक पाले के, तोला टेंशन पाले के काम नहीं। मुख्य वॉलेंटियर है, लंबा सफर से आने वाला है परशुराम, वही मेन व्यवस्थापक वही है।" ओला कुछ बोले बर नहीं लागे। वो आही देखत रहिबे ते। वो बहुत दूरिहा ले आही महेंद्रगिरी पर्वत ले। वो जइसे आही ना, त जतका मन बोलत हे, त ओकर गत ल देखही ना, हाँ, तेकर बोलती जबरन अपन मन के बंद हो जाही। ओकर गत ल देखही, तेकर गत उतर जाही। गत माने स्वरूप, अउ गत माने सरगम भी होथे। 10 मात्रा के झपताल होथे, 12 मात्रा के एक ताल होथे, 16 मात्रा के त्रिताल होथे, 7 मात्रा के रूपक होथे, 7 मात्रा के तीव्र ताल, 8 मात्रा के सुर ताल। तो गत माने सरगम भी, एक गत बजाओ, अइसे कहिथे। गत माने स्वरूप। वो आज भी तुमन महतारी मन अपन लइका ल कहिथव, नाती नतुरा ल कहिथव, तोर गत ला तो देख रे। हैं? तोर गत ला तो देख। गत माने स्वरूप। त ओ मेन वाले ते रही न लक्ष्मण, त ओकर गत ला देखही, तिंकर गत हा, हाँ, देखे के लइक रही। जब बस बांधो इन दोनों छोकरों को, मत दया करो सुकुमारों पर। अइसे सुनिस ना, त कतको झन मन छोटे करेजा के मन, अब निकलबो, निकलबो रामलाल, निकलबो इहाँ ले। मने बलवा झन होवय, जइसे लागत हे। बलवा हो जाही, जइसे लागत भाई। टोरइया तो टोर दिस। अउ टोरने वाला टोर दिस, ए बर सब कोनो तरवार, अउ बीच में हम ही बइठे नहीं यार। बड़ा तमाशा हो जाही। हैं? हम लोग पूछत थोरे नहीं हो, तुमन कोन गाँव रहिथव कि हो जगह फटाफट मार दी, काले में ऊपर। घर तक के खबर देबे, ये नहीं बांचबो। तेकर ले खसकबो भाई, कर ले चुप, ढील लगा के निकल। वो जइसने मन निकलत रहे, ततके बेर परशुराम आ गे। निकलती, ओ परशुराम के खुसरती, हार्ट फेल होवत होवत बांचिन मन। जेन निकलत रहिन ते मन। वो तो ओकर गत ला देखिस, हकीकत में एकर धड़कन हा, वो रुक गे गा, वो अपनो मन रुक गे। फेर लटपट फेर ओमन बाहिर निकलिन, अउ अपन आप ला धन्यवाद दे, सौभाग्यवान समझिन, भगवान ला धन्यवाद दिस, अच्छा होगे भगवान, हम ककरो नहीं बिगाड़े रहे, जीते जियत कम से कम वहाँ निकल गे। काबर भीतरी में घलो तलवार निकले, अउ परशुराम ही तो दू ठन धरे, धनुष बाण अउ फरसा धरे, ओकर फरसा कितना भयंकर धार, कोई छत्राणी गर्भवती हे, तो धार के चमक ल देख दे, अचानक कहूँ देख परे फरसा के धार ल, तो गर्भ के बालक गर्भ में ही खतम हो जाए, इतना भयानक फरसा। अउ परशुराम के क्रोध के रिकॉर्ड आज तक न कोनो टोरे हे, न कोनो टोरे। राम जइसे कोई धीर नहीं हे, हनुमान जइसे कोई वीर नहीं हे, बाली जइसे कोई लड़ैया नहीं हे, अउ परशुराम जइसे कोनो बिना जबरन के गुस्सा करैया नहीं हे। राम सेन धीर, हनुमान सेन वीर अरु, बाली से लड़ैया न तो क्रोधी भृगुराम से। तो सज्जनों, अइस अउ सब कोनो कर पाँव परिन। मोहे लागी लगन गुरु चरणन की, गुरु चरणन की, गुरु चरणन की। मोहे लागी लगन गुरु चरणन की, गुरु चरणन की, गुरु चरणन की। मोहे लागी लगन गुरु चरणन की, गुरु चरणन की, गुरु चरणन की। मोहे लागी लगन गुरु चरणन की, गुरु चरणन की, गुरु चरणन की। चरण बिना मोहे कछु नहीं भावे, जग माया सब सपनन की। चरण बिना मोहे कछु नहीं भावे, जग माया सब सपनन की। मोहे लागी लगन गुरु चरणन की, गुरु चरणन की, गुरु चरणन की। कही गुरु चरणन की। मीरा के प्रभु गिरधर नागर, आस गही गुरु चरणन की। मोहे लागी लगन गुरु चरणन की, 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 गुरु चरणन की। अयोध्या ला रघुकुल के नाम से जाने जाथे। अउ परशुराम जेन कुल म जनम ले हे, ओला भृगुकुल के नाम से जाने जाथे। आयउ भृगुकुल कमल पतंगा। ओ फांफा उफा उड़थे ना, दिया ल बार दे तहन फांफा मन आके झपावत जाथे, मरत जाथे, जरत जाथे, लेसावत जाथे, भुंजावत जाथे। ओहू ल पतंग किथे, अउ छत म चढ़ के लइका मन उड़ियाथे, त ओहू ल पतंग किथे। अउ रोज के 12 घंटा प्रकाश लेके, जिंदगी लेके, ज्ञान लेके आथे, अउ सूर्य नारायण ल घलो पतंग किथे। ठीक? तो सज्जनों, भृगुकुल के सूर्य, जेने सूर्य के प्रकाश में भृगुकुल रूपी कमल के वन ह खिले, ओ वइसे देखि महीप सकल सकुचाने, बाज जव झपट जनु लवा लुकाने। बाज ल देख के बटेर ह लुका जथे। ओसने परशुराम जी ल देखिस त कतको राजा मन ह अपने आप में एकदम माने शर्मिंदगी महसूस करे धरलिस, अपने ही बांचेन, हो गे हमर बूता काम। भृगुकुल के वो पतंग, दिखे बीरता के रूप रंग। सभा बीच म आके आज खड़े बघवा कस मतंग। सभा बीच म आके आज बघवा कस खड़े मतंग। कतको के सांस थम गे, कतको के पाँव जम गे, जइसे के बाज के पंजा बटेर कोति लम गे। कोनो देखे नइ सके मुंदा गे आँखी झमाझम। भृगुकुल के वो पतंग, दिखे बीरता के रूप रंग। सभा बीच म आगे आज बघवा कस खड़े मतंग। ये पूरा ही चौपाई दोहा के हे छत्तीसगढ़ी अनुवाद। शरीर भर भभूत हे भुसुंड, माथा म तिलक हे त्रिपुंड, जटा बंधा हे मुड़ म, चेहरा म चमकत हे रिस के धुंध। देखे चारों मुड़ा ज्ञानी अउ अभिमानी मन के ढंग, भृगुकुल के वो पतंग, दिखे बीरता के रूप रंग। सभा बीच म आगे आज खड़े बघवा कस मतंग। देखब म सिधवा दिखत हे, सुनब म करनी बिकट हे। एको भाखा बोले नइ हे, तभो ये जीव ल झिंकत हे। जइसे कुआं ल देखबे, सुक्खा कुआं ल अइसे झांक के, तब कइसे लागथे? ए, झिंके अस लागथे। ए, दो लइका मन काबर ए पाले ऊपर आड़ काटत हे। ओकरे सेती लइका मन ल बेंदरा माने गे। लखन श्री रामचंद्र की जय। एको भाखा बोले नइ हे, तभो ये जीव ल झिंकत हे। एड़ी के रिस बर एंड़ी मा हवय दुनों आँखी लाल बम। भृगुकुल के वो पतंग। दिखय बिरता के रूप रंग, सभा बीच म आगे आज बघवा कस खड़े हे मतंग। बघवा जब चलथे त पूरा जंगल थर्राथे। भृगु कुल के वो पतंग, दिखय बिरता के रूप रंग। भृगु कुल के वो पतंग, दिखय बिरता के रूप रंग। सभा बीच म आगे आज बघवा कस खड़े मतंग। सभा बीच म आगे आज बघवा कस खड़े मतंग। दोनों भुजा अपार हे, हृदय म जनेवा हार हे। दोनों भुजा अपार हे, हृदय म जनेवा हार हे। दोनों भुजा अपार हे, हृदय म जनेवा हार हे। दोनों भुजा अपार हे, हृदय म जनेवा हार हे। जोगिया के भेष धनुष बाण खांध मा कुठार हे। जोगिया के भेष धनुष बाण खांध मा कुठार हे। जोगिया के भेष धनुष बाण खांध मा कुठार हे। जोगिया के भेष धनुष बाण खांध मा कुठार हे। जेन कोती जेन बखत ओती गोठ बात बंद। बंद माने बंद। भृगु कुल के वो पतंग, दिखय बिरता के रूप रंग। भृगु कुल के वो पतंग, दिखय बिरता के रूप रंग। सभा बीच म आके आज बघवा कस खड़े मतंग। सभा बीच म आके आज बघवा कस खड़े मतंग। रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। पूरा एक दोहा के एक संक्षिप्त विवरण ये गीत म भी बोलत हे। शांत बेस करनी कठिन, बरनि न जाई सरूप। धरि मुनि तनु जनु बीर रस, आयउ जहाँ सब भूप। अब इही दोहा के हरे, देखब म सिधवा दिखत हे, अउ सुनब म करनी बिकट हे। कइसन करनी हे? अरे, जेन अपन महतारी के घेंच ल काट दिस, जेन ह हजार भुजा वाले सहस्त्रार्जुन के हजार भुजा ले एके बार में काट दिस, जेन 21 बार ले धरती ला छतरी से हीन कर दिस, तो उही तो ओकर करनी। देखब म सिधवा दिखत हे, सुनब म करनी बिकट हे, एको भाखा बोले नइये तभो ये जीव ल झींकत हे। अब का करी राजा मन ह? परशुराम एक शब्द नहीं बोलत अभी तक के, बोलेच नहीं हे। राजा मन उठिन तहाँ ले, पितु समेत कहि कहि निज नामा। पूरा बंदा परिचय पत्र भरे नहीं लागत हे। बिना परिचय पूछे सब कोनो अपन गांव, पोस्ट, थाना, तहसील, मोबाइल नंबर, ददा के नाम सब ल बता दिस, पारा मोहल्ला सबके नाम, कतका पढ़े लिखे उहू नाम। माने एकर फरसा हमर घेंच डहर झन गिरे, हमर घेंच डहर झन गिरे। फरसा गिरही तेला तो हलगा लिही, अब हम गिरबो तेला कोन हलगाही? हैं? पितु समेत। अउ भगवान राम घलो इसने परिचय देथे। किष्किंधा कांड में सब झन जानत हव। बाल कांड में घलो लिखा हे सती प्रसंग में, जोरि पानि प्रभु कीन्ह प्रणामो, पिता समेत लीन्ह निज नामो। ये बाल कांड सती प्रसंग। किष्किंधा कांड, कौशलेश दशरथ के जाए, वहां भी बाप के नाम। हम पितु बचन मानि बन आए। सब राजा उठिन अउ जाके हाथ जोर के नतमस्तक होके पूरा पूरा परिचय पितु समेत कहि कहि निज नामा, लगे करन सब दंड प्रणामा। जेहि सुभाय चितवहि हित जानी, सो जाने जनु आई खुटानी। अउ जेकर डहर ल कहूँ अचानक परशुराम देख परे, अउ जतके बेर परशुराम देखत रहे, ततके बेर कोनो राजा कन्नेखी ओला देख परे, तो अइसे लगे कि बस हो गे, आज हमर टारगेट पूरा हो गे, माने अतके दिन बर हमन, हाँ, अतके मरे के बाद गोठियाथन। मत रो मेघनाथ, काबर आंसू गिरावत हस? आज तोर घर दुख आय, काली मोर घर आय। अतके दिन बर आय रिहिस भाई, कइसे करबे? अतके दिन बर आय रिहिस। तो वो तो कहे चो, एकर सेती बोलथन, अतके दिन बर आय रिहिस, जाना माना मैं पहिली ले जानत रहेंव। तो पहिली ले बता देते। कोन दिन जाही तेन ले। दुनिया में अभी तक के मशीन नहीं बने सियान, न कोई वैज्ञानिक अइसने मशीन बना सके, न ककरो आए के बारे में बता सके, न ककरो जाए के बारे में बता सके। बिहाव के बारे में भले बता देथे आदमी ह, हाँ, ये दिन मड़वा, ये दिन मायन, ये दिन काय कहिथे, चुलमाटी, हरदाही, सिकट, हैं? अब ये दिन बरात, अब ये दिन पानी ग्रहण, ये दिन विदा। बिहाव भर के बताथे पहिली ले। अब वो बिहाव होवय चाहे झन होवय, होही चाहे झन होवय, लेकिन जनम अउ मरन ला दुनिया में कोई नहीं बता सके सिवाय भगवान के। मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान, मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान। मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान। मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान। कोई नहीं है जिसका जग में, ओ, कोई नहीं है जिसका, उसका रक्षक दया निधान। मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान। मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान। ज्योति से ज्योति जगाते चलो। ज्योति से ज्योति जगाते चलो। प्रेम की गंगा बहाते चलो। प्रेम की गंगा बहाते चलो। राह में आए जो दीन दुखी। राह में आए जो दीन दुखी। सबको गले से लगाते चलो। प्रेम की गंगा बहाते चलो। प्रेम की गंगा बहाते चलो। प्रेम की गंगा बहाते चलो। सज्जनों, बाल ब्रह्मचारी ये बहुत बड़े वो तपस्वी। जनक बहोरि आई सिर नावा, सिय बोलाई प्रणाम करावा। परम ज्ञानी राजा जनक जी, ओ आके भेंट करिस, नमन भजन तो बनथे। माता राम तुंहर मन बर ए बात बोले जाथे, कोनो भी अंगना म आके खड़ा हो गे, हैं? अच्छा, सबो के घर म सबो आदमी जाना पसंद नइ करे, सबो पथरा के पूजा नइ होय, ठीक हे, सबो बाजा सबो के दरी नइ बाजे, अउ सबके गायन वादन सबो झन ला, हाँ, सब ला सुहाही ओसनो घलो नो। तो अंगना म कोनो आगे खड़े हे, त एक लोटा पानी अउ मुंह भर बानी, इही हरे हमर छत्तीसगढ़ अउ गांव देहात के निशानी। अरचय परचय बाद में होवत रही, कम से कम पहिली एक लोटा पानी दे दे, चरण छू के प्रणाम करे के तो चरण छू के प्रणाम कर ले, अगर नहीं प्रणाम करत हे तो कम से कम हाथ जोड़ के नमन भजन कर ले, इहू ला तो माने जाथे। गली ले ओ पार ले ए पार आथे, ए पार ले ओ पार जाथे, त भगवान के तीर में नहीं आके उही डाले रेंगती अपन घलो। मैं तो ओसने करथंव। लखन श्री रामचंद्र की जय। जब इहाँ ले फोन ह टोनाटार तक जा सकथे अउ फोन के माध्यम से कलाकार मन इहाँ तक के आ सकथे, त ओ गली में रेंगत रेंगत पाँव परबे त इहाँ तक नहीं आही? आही। अउ इहाँ ले चारों मूर्ति के आशीर्वाद उहाँ तक जाही। प्रेम से बोल लखन श्री रामचंद्र की जय। जय। पवन पुत्र हनुमान की जय। तो राजा जनक तेन आके निवेदन करिस, गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर। गुरुर्साक्षात् परम ब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। परशुराम तो भगवान शंकर के शिष्य हे, धनुष भगवान शंकर के शिष्य हे, जे राजा जनक तो वो शंकर भगवान के शिष्य हे, माने गुरु भाई हे। लेकिन कहीं न कहीं, कहीं न कहीं एक आध दो पॉइंट में परशुराम राजा जनक से आगे हे। हो गे? कलाकारी अपन जगह, रिश्तेदारी अपन जगह। वइसे हमन रामायण गाथन त ककरो पाँव नइ परत होबो गा। अरे जेला थपड़ी पीटे ल नइ आवे तेकर पाँव परथन, काबर परथन? त वो पूजनीय हो, आदरणीय, सम्माननीय, हमन ले ओहा बड़े अउ रिश्ता म ओहा हमर दादा हे, कका हे, बड़े भइया हे। तो जब तक नमन भजन नहीं करबो, तो आशीर्वाद कइसे मिलही हम? प्रेम से बोल श्री रामायण गंगा की जय। प्रेम से बोल लखन श्री रामचंद्र की जय। अउ जेन ह प्रणाम करही त उही ह गदगद ले आशीर्वाद ला पाही। कमाही तेन पेट भर खाही, आँच पाही तेन गिन के पाँच खाही, बोही तेने ह लुही। तो राजा जनक हर गुरु हमर परशुराम जी के प्रणाम करे हे, अउ जब ददा पाँव परत हे, त बेटी घलो ल बला के प्रणाम करवाए हे। सीता माता ल बला के प्रणाम करवाए, सीय बोलाई प्रणाम करावा। आशीष दीन्हि सखी हरषानी, अउ निज समाज ले गई सयानी। राजा जनक जी ला आशीर्वाद दीस। राजा जनक कहिस, करता हूँ ऋषिराज प्रणाम आपको। परशुराम जी कहिस, राजन, ईश्वर बढ़ावे तुम्हारे यश और प्रताप को। हो गे। सीता माता दुरिहा ले पाँव परिस, लगे समाज। तो तीर ले आके दुरिहा ले से पाँव परिस। ओला आशीर्वाद दे दिस सीता ला। सावित्री सम पतिव्रता अचल होई अहिवात, सुयस सदा जग में बढ़े, सुख सुषमा सर सात। लीला देखे रबे ना, त ए लाइन मन ह सुरता आथे। अउ लीला मंडली वाले गाँव में टोनाटार ह, बचपन से लीला देखत आए हंव, आज भी लीला होथे, है ना? तो ये सब बोला। राम लक्ष्मण आके पांव परिस, विश्वामित्र आके परशुराम करा मिलिस, हृदय से हृदय लगिस दोनों महात्मा। राम लक्ष्मण प्रणाम करिस, तो दोनों भाई ला आशीर्वाद दे दिस, लड़ाई के मैदान में तुम दोनों को कोई पराजित नहीं कर पाएगा, ये हमारा आशीर्वाद है। ऐसे अब नमन भजन चलत हे तेमा, अब काबर तमकी तमका हो भाई, हैं? पीली बत्ती जल गे। बढ़िया नमन भजन चलत हे अउ गुरु विश्व परशुराम जी की तरफ ले आशीर्वाद मिलत हे। ओकर बाद फिर भन्नाय हे परशुराम, ठीक। और फिर कभी भगवत कृपा होही तो जरूर आप सबके पावन दर्शन मिलही, यही आशा विश्वास के साथ। विश्वामित्र मिले पुनि आई, विश्वामित्र मिले पुनि आई, पद सरोज में डुबाई। राम सिया रामा सिया रामा, पद सरोज में डुबाई। राम सिया रामा सिया रामा। मिथिलापुर एक नगर बसे, धन दौलत ठौं ठौं बरसे। धनुष यज्ञ के रच नर तें, गुरु संग राम लखन पहुँचे, गुरु संग राम लखन पहुँचे। मिथिलापुर एक नगर बसे, धन दौलत ठौं ठौं बरसे। धनुष यज्ञ के रच नर तें, गुरु संग राम लखन पहुँचे, गुरु संग राम लखन पहुँचे। राजा महाराजा रथी महारथी बलवान, आए हैं मिथिलापुर मा, छोटे बड़े गुणवान। मिथिलापुर एक नगर बसे, धन दौलत ठौं ठौं बरसे। धनुष यज्ञ के रच नर तें, गुरु संग राम लखन पहुँचे, गुरु संग राम लखन पहुँचे। बउलि कुआँ नदिया दरिया हे, निर्मल जल गुर गुर बढ़िया हे। चारों मुड़ा सुंदर असनार हे, भर मन मरकत के चिड़िया हे। फूल के रस मा भौंरा बाके, किसम किसम के चिरई मन चहके। फूले फूल जिहाँ रंग रंग के, तीन बरन के पवन हर महके। कहर महर फूल मोंगरा, सब ललवे संदेश। रुख मा पंछी के खोंधरा, ऐसे जनक के देश। मिथिलापुर एक नगर बसे, धन दौलत ठौं ठौं बरसे। धनुष यज्ञ के रच नर तें, गुरु संग राम लखन पहुँचे, गुरु संग राम लखन पहुँचे। आओ आओ इधर को प्यारे, देखो रचना राज दुलारे। आओ आओ इधर को प्यारे, देखो रचना राज दुलारे। मिथिलापुर यह नगर बड़ा है, सब शहरों में बढ़ा चढ़ा है। मिथिलापुर यह नगर बड़ा है, सब शहरों में बढ़ा चढ़ा है। मिथिलापुर यह नगर बड़ा है, सब शहरों में बढ़ा चढ़ा है। मिथिलापुर यह नगर बड़ा है, सब शहरों में बढ़ा चढ़ा है। रहे विविध बिचारे, देखो रचना राज दुलारे। आओ आओ इधर को प्यारे, देखो रचना राज दुलारे। आओ आओ इधर को प्यारे, देखो रचना राज दुलारे। कन सिया रामचंद्र की जय हो, उमापति महादेव की जय हो, पवन सुत हनुमान की जय हो, गोस्वामी तुलसीदास की जय हो। सकल समाज सब सीताराम। हर हर महादेव। पार्वती पतये नमः। श्री राधे। और लीजिए, इस वक्त हम आनंद और ज्ञान के उस अनुपम सी गंगा में गोते लगा रहे थे, जिनमें सूत्रधार सेतु का कार्य किया छत्तीसगढ़ की वो प्रख्यात और